जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज मैं यहाँ वीडियो बनाहूँ आप मन के लिए कि मैं 7 मंथ प्रेगनेंसी में का का खाना खात हूँ तेला। तो चलो, अभी सुबह के होवत हे 7:30। तो चलो शुरू करथन आज के वीडियो ला। जेन हा चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन कर लू, पहली बार देखत हो तेन मन हा, और वीडियो ला लाइक जरूर करू संगवारी हो, कैसे लागिस तेला कमेंट करके बताओ, ठीक है। तो चलो। तो संगवारी हो, मैं सबसे पहले उठ के पानी वानी पी लेथव, ओकर बाद फ्रेश वगैरह होथव, फिर मैं ह खाथव केला एक ठो। और वीडियो ला मैं बनाए बर भुला गे रहेंव, तो आधा केला ला खा ले रहे हव, तो फिर मैं ह आधा में ही वीडियो बनाए हव संगवारी हो। तो सिर्फ मैं ह एक ही केला खाथव सुबह टाइम में, ओकर बाद मैं ह चलो देखो अउ काय करथव। फिर मैं ह भीगे हुए अंजीर अउ बादाम खाथव संगवारी हो। तो बादाम ह तीन ठो रहिथे, कई दिन चार ठो रहिथे, ऐसे अलग-अलग रहिथे। मतलब अधिकतर टाइम में चार ठो बादाम खाथव अउ तीन ठो अंजीर खाथव। जब अंजीर छोटे रहिथे ना, तो चार ठो पाँच ठो अंजीर भी हो जाथे, ऐसे देख के मैं ह खा लेथव। अउ एला रात भर ना भिंगो लेथव अउ सुबह उठ के ऐसे छील के बादाम ला खा लेथव। तो ये मोर दूसरा मतलब कि खाना रहिथे दिन के शुरुआती खाना। तो ओकर बाद फिर से 5 मिनट बाद मैं ह पानी पी लेथव संगवारी हो। पानी में मैं ह कमी नहीं करव। तो मैं ह बताहूँ आप मन ला लास्ट में कि मैं दिन में कतना कन पानी पी लेथव। अउ ना धीरे धीरे करके ही पानी पीथव मैं ह, देख सकत हो आप मन ह। पानी पिए के बाद मतलब कि 10-15 मिनट, 20 मिनट के बाद में मोर होथे ब्रेकफास्ट के टाइम संगवारी हो, तो मैं ह उतना टाइम खा लेथव। चीला खा लेथव सूजी के, या फिर अपे बना के खा लेथव, या फिर मैं ह पराठा खा लेथव, जेन ह देसी घी में सेकाए रहिथे। अउ नाश्ता थोड़ा अलग-अलग टाइप के रहिथे संगवारी हो। कई दिन चावल के चीला भी हो जाथे, अउ कई दिन फ्राई चावल। फ्राई चावल तो मैं बहुत कम खाथव, काबर कि वो उतना ज़्यादा मोला पचय नहीं, तेकर नाम से। तो मैं सबसे ज़्यादा खाथव आलू, मतलब कि सबसे ज़्यादा खाथव मैं ह पराठा, ओकर बाद सूजी के चीला खाथव, अउ कुछ-कुछ अउ चीज़ मैं ह बना-बना के खावत रहिथव। तो जेन ज़्यादा कॉमन है, तेन चीज़ ला आप मन ला बतावत हव कि मैं ये सब चीज़ ला मैं ह ज़्यादा खाथव, ऐसे करके। नाश्ता करे के 5-10 मिनट बाद मैं ह पानी पी लेथव संगवारी हो। ओकर बाद हो जाथे मोर दवाई के टाइम। तो सुबह मैं ह आयरन के दवाई लेथव, अउ ये मोला सूट भी करथे। कई झन ला सूट नहीं करे सुबह के टाइम, तो रात के टाइम खाथे। तो मैं ह ना सुबह टाइम खाथव आयरन के दवाई ला, तो मैं खात फिर हो जाथे संगवारी हो मोर नहाए के टाइम, फिर मैं नहा लेथव। अउ मैं ह 11, 11:30 बजे के आसपास ना मैं ह दूध पी लेथव। मैं सुबह से दूध नहीं पियव, काबर कि मोला अच्छा नहीं लगे, पचत नहीं है, ऐसे टाइप से लग जाथे। तो मैं नहाए के बाद ही मैं ह दूध ला पीथव। तो मैं एक गिलास दूध पीथव, अउ कांच के गिलास में ही पीथव संगवारी हो, लेकिन ना मोर कांच के गिलास ह टूट गए हे, अउ ओमा ना थोड़ा ज़्यादा दूध आथे, ये वाले गिलास में कम आथे, तो फिर वो टूट गए हे, तेकर नाम से मैं एमा पियत हव। ओकर बाद मैं ह रेस्ट कर लेथव। और बीच-बीच में बहुत ज़्यादा पानी पीथव संगवारी हो, लेकिन ओकर मैं ह क्लिप नहीं ले पाया। और बाकी दोपहर के वही 1-1:30 बजे के आसपास मैं खाना खा लेथव। तेमा रहिथे चावल रहिथे, सब्जी रहिथे अउ दाल। दाल ला मैं ह मतलब कि ज़्यादा खाए के कोशिश करथव, काबर कि ओमा मिलथे प्रोटीन। तो प्रोटीन के इनटेक ज़्यादा करना चाहिए हमला प्रेगनेंसी में, तेकर नाम से मैं दाल ज़्यादा खाना पसंद करथव संगवारी हो। फिर हो जाथे शाम के टाइम, तो शाम के टाइम होथे फिर मैं ह तो संगवारी हो, अभी बज चुके हैं शाम के 5, तो मैं ह इतना टाइम कुछ छोटे मोटे खा लेथव। तो मैं ह आज खावत हव, ये हरे रेडी टू ईट पाउडर के, देख सकत हो, खुरमी। तो फिर मैं ह एला खा लूँ, ओकर बाद मैं ह नारियल पानी पीहूँ, काबर कि नारियल पानी खाली पेट में नहीं पिए जाए, ना ही जूस ला खाली पेट में पिए जाए। तो मैं ह शाम को नारियल पानी पीथव, तो पहले एला खा लेथव, ओकर बाद नारियल पानी ला पीथव। तो संगवारी हो, रेडी टू ईट पाउडर आंगनबाड़ी में हर दो मंगलवार के मिल जाथे महीना में। अउ ना ऐसे अगर हलवा बना के खाओ, ऐसे करबे ना, तो फिर वही ढेरियासी लग जाथे। तेकर नाम से मैं ये सोचे हूँ कि ओकर खुरमी ही बना लिया जाए अउ खा लिया जाए बिस्किट टाइप के, ऐसे करके। तो मैं ह ऐसने ही खा लेथव संगवारी हो, काबर कि एमा ना भरपूर मात्रा में मिलथे, प्रोटीन मिलथे तेकर नाम से, काबर कि ए ना बहुत सारा दाल से मिक्स होके बनथे तेकर नाम से, तो बहुत ज़्यादा फ़ायदा करथे। तो मैं ह ऐसने ही खुरमी बना के खा लेथव। हलवा रहे ना तो संगवारी हो मैं भुला जाऊँ, अउ वही ढेर में ही नहीं बना पावत रहे, तेकर नाम नाम से मैं ह नहीं बनावंव और ये खुरमी ला मैं ह खाथंव। फिर मैं ह तुरंत ही नारियल पानी नहीं पियंव संगवारी हो, 5 मिनट रेस्ट कर लेथंव, ओकर बाद ही मैं ह नारियल पानी पीथंव। मतलब कि कुछ भी चीज़ खाथंव पीथंव ना, तो एकदम फटाफट नहीं खावंव पियंव, वही पानी के गैप भी रहिथे कि 5 मिनट, 10 मिनट ऐसे करके। तो फिर मैं ह डेली के एक नारियल पी ही लेथंव अभी, मतलब सातवां महीना में। और ओकर से पहली जेन महीना रहिस हे 3 से वही 6 के बीच में, ओमा भी मैं ह डेली नारियल पानी पियत रहेंव। और जेन शुरुआती के महीना रहिस संगवारी हो, ओमा मैं ह ना डेली नारियल पानी नहीं पियत रहेंव, मतलब कि एक हफ्ता में चार घाव, पाँच घाव ऐसे पी लेवत रहेंव। और नारियल पानी तो बहुत ज़्यादा जरूरी है, काबर कि वाटर लेवल ला कम नहीं होवन देवय शरीर के, और साथ ही साथ पानी पीना भी जरूरी है संगवारी हो, और प्रोटीन डाइट भी लेना जरूरी है। ठीक है, तो चलो, ये नारियल पानी भी मोर खत्म हो गए। ओकर बाद मैं ह 6 बजे के आसपास खा लेथंव संगवारी हो अंडा उबले हुए या फिर अंडा के चीला, काबर के एमा भरपूर मात्रा में मिलथे प्रोटीन, और प्रोटीन के बहुत ज़्यादा जरूरत रहिथे, तेकर नाम से। और जेन मन नहीं खा सके, ओमन ह पनीर भी खा सकथे। ठीक है, ओकर बाद 6:30 के आसपास, मतलब कि बाद ही हो जाथे, फिर मैं खा लेथंव, अनार खा लेथंव या फिर सेब खा लेथंव या फिर संतरा खा लेथंव संगवारी हो। तीनों में से एक चीज़ खाथंव, लेकिन अधिकतर टाइम मैं ह अनार खा लेथंव। तो ये मोर लास्ट हरे, मतलब कि ओकर बाद मैं खाना खा लूँ दाल चावल रात के। तो अउ संगवारी हो, मोला ऐसे लगथे कि ना दिन में ना मिले नहीं टाइम कि मैं फल फ्रूट खावां, ऐसे करके तेकर नाम से मैं ना शाम के टाइम में खा लेथंव। छूटना नहीं चाहिए, काबर कि रोज खाना चाहिए, तेकर नाम से। फिर हो जाथे मोर रात के खाना, वही 8, 8:30 के बीच में मैं खाना खा लेथंव। ओमा फिर से यही रहिथे संगवारी हो, दाल चावल सब्जी रहिथे, और वही दाल ला मैं ज़्यादा खाए के कोशिश करथंव। कभी कभी ढेर लग जाथे तो मैं छोड़ देथंव, बाकी दाल जरूरी है बहुत ज़्यादा। मिक्स दाल खाथंव, नॉर्मल दाल खाथंव, ये सब चीज़ मन ला। और बाकी वीडियो तो नहीं बना पाए हूँ खाना खाए के टाइम के, तेकर नाम से मैं ह फोटो बस लगा दे हूँ संगवारी हो गूगल से निकाल के। तो चलो, आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो, काबर कि ना इसने वीडियो, रूटीन वाला वीडियो बनाए बर ना बहुत ज़्यादा मेहनत लगथे। मैं तो बहुत टाइम भुला जाथंव, तेकर नाम से अलग-अलग ड्रेस में आप मन ला ये वीडियो देखे ले मिलिस हे। तो चलो, अब मैं ह नेक्स्ट बार जब शेयर करूँ ना, तो आठवां महीना में मैं का का खाना खाथंव, का का पीथंव, ये सब चीज़ ला मैं आप मन ला बताहूँ। काबर कि आठवां महीना के जेन डाइट है वो अलग रहिथे संगवारी हो, हर महीना के डाइट अलग रहिथे, तेकर नाम से। तो ये सातवां महीना के मोर डाइट रहिस हे। अउ आप मन ह प्रेग्नेंट हो तो आप मन का का खात हव, ये ला भी कमेंट करके बताहू। अउ मोला अउ का चीज़ खाना चाहिए, ये ला भी बताहू संगवारी हो। तो चलो, आज के व्लॉग इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।